हा। स्थूल एकच। शाबास। स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण। वा। हे चार छ। हावनी। हे चारी चार छोरी छ। हावनी। पण कुणसी छ? हा, हा। जागृती। वा। स्वप्नी। हा, हा, वा। विस्मृती। जरूर आहे। तुर्या। वा। तर आपण तुर्याम करा जायवा। हावनी। तुर्याम आपण जा सकानी। हा, हा। पण कमीत कमी जागृतीम रा। शाबास। जागृतीम रा। हा, हा। आचो आचो बोला। जरूर आहे। आणि आचो आचो लेला। वा। चाळणी काई करच चाळणी? काई रे? चाळणी छाणच। हा, हा। पण आचो से फेकदच। वा। पण बला कल करच। शाबास। पण छादळा छ। हा वा। छादळा बला फेकच। अरे आचो कन करच। आचो कन करच। वा। कंचनी तांडो एकदम विद्वान तांडो छ। एक नंबर। कंचनी तांडो एकदम ज्ञानी तांडो छ। वा, वा, वा। आणि कंचनी तांडेन, हा, असे भजन लागत छ। जरूर आहे। की काई? जसो चाळणी छ। वा। हाव आचो आटो बाहेर फेकदच। हावनी। बला कन करच। शाबास। पण ऊच छादळा छ। हा। ऊच छादळा बलान पर फेकदच। हा। आणि आचेन कन करलच। हाव। बस तम निवड करेवाळ लोक छ। शाबास। कारण चार दहेरी, चार छोरी छ, ये छोरी केरी? केरी छ। तुला दहेरी। एन कच मंथन। हा। एन करू लागत मंथन। शाबास। भजनेरो मंथन। वा, वा, वा। वातेर मंथन। हा, हा। दुधेरो मंथन। शाबास। ज्ञानेरो मंथन। हा, वा। जो मंथन करच। हा। वोच भजन सांभळच। जरूर। ये देख मंथन करच ये। वा। ये हा, मंथन। मंथन करच। हावनी। दूध काढच। हा, वा। दुधेन दूध काढच काय? हा, रकाडेनी। ओन तपावच। वा। ओपरे थरी काढलच। हावनी। ओन जसे खाटो घालच। शाबास। आणि वर दही करच। वा। आणि दही घालतानी, झेलणी घालतानी हलावच। हा, हा। वर लोणी काढच। शाबास रे। वर घी करच। जरूर रे। आणि वो घीयेन कतराई दन मेलो। वा। वास आयनी क बला वेनी क नास वेनी। नास। रे आननी। चार दहेरी। काय नाव घ्या? सतीश तुकाराम चव्हाण, रेटिया तांडा। सतीश भ्या तुकाराम चव्हाण, रेटिया तांडा। 20 रुपया, 20 रुपया। हा? 20 रुपया, 50। 21 रुपया। बेटी बेटी तो आशीर्वाद चालू विषय, चालू विषय। तो स्वप्नी अवस्था, हा। जागृती अवस्था, वा, वा, वा। सुषुप्ती अवस्था। हा, हा। अब आपण सुषुप्ती अवस्था आमचा, जागृती अवस्था आमचा, स्वप्नी अवस्था आमचा, तुरी अवस्था आमची वात जर कळगी, हा, तो बेटो बेटो मनक्या कतेरी खबर कती बी कळातच आहे काही। हावनी। हाई येन अध्यात्म कसं। शाबास। आणि अध्यात्मेर माई मारी याडी गीत गाई। काई? या अध्यात्मेर माई? हा, गीत गाई याडी। मारी याडी गीत गाई। काई की? देखो आप तुकाराम महाराज प्रमाण। हा। एवढी याडीरो प्रमाण। वा। आणि एवढी भजनेरो प्रमाण। शाबास। हे तिन्ही वाते जोड लागी छे। हावनी। हे तिन्ही वाते जोड लागी छे। जोड लागी छे। हा बा। नी तो काई? गत कशी जाय? कस रे? आभार महाराज केतो नी। हा। हो? वा। वो गाडा फाना जरी रिया। हा, वा। तो बसायचा बेसच। हा, बेसच। पण निस्ता मोका छोडेन न चाय। हा, जमेनी। हा। वा। निस्ता मोका जर छोड दिले। हा, तो झोप जमेनी। तो वेनी। कोनी रे? करण मुखी। काई? भूतो ते आले। कोनी आले? तू छेनी। ले। जागा छेनी। सारी टांडो ले रे बापू। अब ध्यान दे सामळ। वो तो सुरुवात येती। वा। सुरुवात से करू प्रार्थना करू लागत छे। हवे। पेलो भजन बोलू लागत छे। हा। आप जे यूट्यूब छाननी मार। शाबास। आप जे यूट्यूब पर भजन आज काही। हा। हो? वा। ऊंचो शिखर, मोठी वावडी, निर्मळ पाणीरो तोटो। शाबास। हा, हरिपारण भिक्कूजी महाराज, इंदूर संगती, 51 रुपया उपमान होतं, धन्यवाद। पेटी पर संगती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। ऊंचो शिखर, मुंडी वावडी है, निर्मळ पाणीरो तोटो। गाई नी तू याडी? पच कहा गाई, कहा गाई? कहा गाई? हाई तार वात 18 पुराण वाचन दिटे लाभी कोनी। हा, लाभी कोनी हमें। हाई तार वात गाथाम दिटे लाभी कोनी। हा, हा, पुस्तकेम दिटे लाभी कोनी। How तार वात पुस्तकेम दिटे लाभी कोनी। कोनी रे। पण पुस्तकेम छेनी जको वात तार मस्तकेम कोई। वा। जे गाथाम छेनी जको वात तार माथाम कोई। हवे। काय नाव? हरजी रणजित राठोड। हरजी रणजित राठोड। हरजी भैया रणजित राठोड, इंदूर संगती, 51 रुपया उपमान होतं, धन्यवाद। पेटी मन संगती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। पाणी जमीन 71 टक्का छ। हवे। पृथ्वी 29 टक्का छ। हा। तरी याडी की ऊंचो शिखर, उंडी वावडी है। निर्मळ पाणी तोटो। कहा की भा? वा, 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 वा। कसेर की? हा बनी। ऊंचो शिखर उंडी वावडी। वा, वा। निर्मळ पाणी चावची, निर्मळ पाणी पिना छान के। हा, गुरु करना पहचान के। गुरु करना पहचान के। शाबास। गुरु करावे बळकट। हा, धरावे त्याचा मनगट। धरावे त्याचे मनगट। वा। जे वात समजेनी, हा, हा। गुरु मनगट पकडलो। आन पुछणू। आणि वात जबरी कोनी जको कळकळीन केलो। हा बरे। हा? हा, हा। खरे? काही। ऊंचो शिखर। वा। कुणसो शिखर? ऊंचो। आधी रचला कळस। हा, मग मातीला पाया। आधी रचला कळस। हा, मग मातीला पाया। पाणी येवाई छ। अतरा ज्ञान समजू करा। वा। ई तो आंगडी नसे। हाव नी। ई घर बांधे, पाया खोदे। शाबास रे। पाया खोदन जाई हेटेती ऊंच बांधे। हा। पण ये घरे ऊंचेती हेट बांधते ना, हेट बांधते। अलाय। कोण काय की? काई? आरोली रात। बोला, बोला। मारो वीरा तरसो बेटो, केन की याडी वीरा? केन की या तो? कुणसो भाई? लाडकी बहीण 2000। तम बारकी वेती कुवार। हा। जन गीत गाई तम। हा बरे। पण कुणसे वीरा? हा, कुणसो भाई? कुणसो भाई? मग 1500 रुपये महिना दररोज भाई। हा, बनी तो। हो नी? वही मुख्यमंत्री भाई सगळे। पण तार वीरा हातेम काय जाडी? काय रे? आंधळी बेराजी। अबार ते सासू बोली, हा, एवढी कोनी केरो। हा, हा। अबार केरो नी। काई? हमारे एवढी बाप बेटा केस करन पिवत केला बा, ही वात खरंच छ। एवढी कोई बत्तम। म्हणजे ओवडी वात येत सोडन काय, ई तांडो बिगाडेल काय अब? हा, हा। एवढी काही कोच महाराज। पिवत एवढी बी? एक लोक पियेनी आते। एवढी पिवत? निर्व्यसनी तांडो महाराज। मग मार काका तो रिश्ता बापू। हा। एवढी छ। पण तू आतरी काय यूज करू का? हा? एवढी पियेनी महाराज। बोलत नाही। अरे बापू, मारे आणि देवर तू काही सांगत धनी। हा। हा बाई। पियेनी, पियेनी। पियेनी, पियेनी मार काका, हा, पियेनी। पियेनी एवढी। पियेनी कताई? वा। अजिबात पियेनी। एवढी कोई पियेनी महाराज, एवढी काही कोई मत। का? रातभर रेर का। म्हणजे? अन हमार भरोसे तो काही बोलो ही मत तम। का? टोपर पडी म्हणजे हम लाभाई नाही लोक। हा, कते धाशा तो कोण वेळ लागेल? हा। वा। हम तरी धास जाया। या हम तरी धास जाया। हा। पण ढोलकी वाळो करा, ढोलकी गुंडाळून धाशी। ये तो काही बजेट सको। हमारे एवढी सासू बोली। हा बा। दोई कटरी सारी। हा, हा। एकेमेकेन बोलेनी। हा बा। पण प्रेम देखो उंदरा की। हा, प्रेम देखो, प्रेम। एकेमेकेन बोलेनी। वा। पण सासून खायला शेवे। अन गोडी पियेर दूध। शेवे कळत काय एवढं? शेवे कळत। सोगी काय? शेवे। शेवेच कसं? सासून खायला शेवे। हा, हा। पण बोडी करासी धोळो धोयन जावं। अन करासी शेवे रांधण खाऊ। आई सासू वाटले का? हा। बोडी जाला भरली बिन धोयन चलेगी। वा। सासूर पॉलिटिक्स। हा म्हणे। चुलो चेतारा की। हा, हा। भगोना मेल दिनी। मेल दिनी। पाणी उकळा की। वा। गच्ची भरन शेवे चोळला की। शेवे सोड दिनी। अगो, एकेच उकळाम शिजता शेवे। साळी थंडीत जल्दी वेणी पण हो। शेवे एकेच उकळाम शिजस। हा। पण थंडी काही जल्दी वेणी। थंडी काही जल्दी वेणी। हा। बजा। वा। आ बोडी देखत तो खायचे नाही। हा म्हणे। आ बोडी धोळो धोळ आवच काही। हा। भरली ती थाळी। भरली ती थाळी। थाळी भरली ती फुकारती फुकारती जाय। अन केरी। कत जाऊ बाई? कत जाऊ बाई? कत जाऊ बाई? भराई बोडी बळतेर पोटार माई। शेवे खायचं नाही हो। चोरी। बळतेर पोटाम सासू चली गी थाळी ले। हा, शेवेर थाळी ले। दृष्टांत वा कोण जावं? हा। येर माई बसायला होतो दृष्टांत। वा। मोकार कोण जावं, ध्यान ध्यान सांभळो जसे। हा, वा, वा। हा? वा। बळतेर पोटाम भरागी। भरागी, भरागी। आत्राम तो बोडी आवगी। हा, म्हणे। कपडा सुकाना की। शाबास। आणि फुफी फुफी करी। हा, वा। फुफी कधी पतो छेनी। छेनी रा। अब वन पियेर दूध। हा, म्हणे। वन पियेर दूध। दूध। हा। उई बी चुलो चेतरो तो। वा। भगोनी व्यक्ती। हा, म्हणे। वमाई दूध छोड दिनी। वा, वा, वा। साकऱ्या छोड दिनी। छोड दिनी। उई बी एकेच उकळाम तातो दियो माटी। दूध। पण जल्दी उई साळो जल्दी थंडो वेनी। उई साळो जल्दी थंडो वेनी। दूध एकेच उकळाम उकळ। बोडी भरली ती गिलासी। हा, वा। पण हलाव एकली, फुकार एकली। आणि उई विचार कर। हा। कत जाऊ बाई? कत जाऊ बाई? कत जाऊ बाई? बोडी भराई बळतेर पोटार माई। सासू अंगान शेवे फुकारी। बोडी भराई बळतेर पोटा माई, सासू थाळीम शेवे फुकारी। हा। जर सासू कती या, बोडी बाई तू की मग? या सासूबाई तू शेवे कोरीस खारीची करन मग तुझलाही चुके लागो। हा। खालदी कोणी मळण येतात। मळण येतात खा। वा। प्रेमेती रा। हा बरं। एकेमेके रीस कोनी करा। हा। कारण उंचो शिखर। उंडी वावडी। उंडी वावडी आहे। निर्मळ पाणी तोटो। पाणीरो जळ कत छ? हा, देखणी। पाणीरो जळ कत छ? कत छ? वा। कालिया कुंड बा पाणी। पण कवडी कमाल छ, तम जर बोर पाडे तो बोर एक मोटर बसावं लागत, 300 फुटे पर्यंत मोटर पाणी फुटबॉल उचलते. हा। जमिनीप लागलो छ। हाव नी। 300 फूट हेट छ। वा, वा, वा। माई मोटर छ। हा, हा। 300 फूट पाणी उंचा। वा। खरंच शेती भिजारी छ। वा, वा, वा। आणि पियेचा जो पाणी पेटेम छ। हा, हा। काई फुटबॉल हे रे वो मालके हो। हाव नी। कसो फुटबॉल हे रे वो। शाबास। हाव? हाव। वो पाणी येत रेनी, येतेती उच्च खिचावच। हा, हा। सहस्र चक्र पर जावच। वा। वत फिल्टर when ताणी महादेव अभिषेक वेरो छ रे, तमार हमारो शिरो अभिषेक वेरो छ रे, बडा वो कोरेन वळको। हाव नी। घडेवाळेन वळको। शाबास। पैदा करेवाळेन वळको। हा, हा। हम छोड दिले वो ना। को बाई? हम श्वास केर आधारेती लेरे, वोर आधारेती लेरे। शाबास रे। हम बेटे केर आधारेती, वोर आधारेती लेरे। हा बाई। पण गत कसी लागी? कस रे? धान खावा धणीरो। गीत गारे वीरारो। गीत गारे। वीरारो। मार बापडी मन की। काई की? मन पंचमी नाच केलो मारे। हा नी। मग तो काई लागत जको येत। हा, पण जो मत। पण जो मत। वा। मन केला को झोका बांध। हा। झोका बांध दिनो। बांध दिनो। हिंदोळो हिंद दिनो। शाबास। लकडा रोपेन म। हाव नी। दोरी बांधेन म। वा। लकडी लगान म। हा, हा। अरे कती तो नाम आय दिनो नी। हाव नी। कोनी आई दिनी? कती तो आय दिनो नी। कोनी आई दिनी? ये काही कमीच काही आहे। हा, खूप हुशार आहे तो। खूप हुशार आहे जे। हा। ये इनून काम करणार। बकम रच। हा? बकम रच। काम कधी नाही रचून। परभाती निंदे माईती उठी तो आखी निंदावस तो कामच समजूरला। बरोबर छे नी? हा। काम बद्दल छे नी तो। हाव नी। पण एकी वातेर घणत किंवा आवत मग। काय बाई? एकी वातेर अतरा कदर आवत इंदुरो। काय आहे बा? घणत किंवा आवत। आपण कसे सारू? अतरा काम करत छ। हा बा। म्हणजे कुठ का खाव? खाती बी हो। कारण हे नाही हो ना। उंदूर मुंडा मार खाते बी आहे। हा। हा। चालू विषय सती माता बंजारा टीव्ही, जगदीश जाधव, मारला गोंडा समिती 51 रुपया, संत रामराव बापू TV YouTube channel, Jethalal Rathod, कंचन इंदूर समिती 21 रुपया दे माया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। अगर पुराण देख तेरे पास खुदा है। वाह। निरंजन माला घट घट में फिरत है दिन रात। हा बे। ऊपर जावे नीचे आवे। हा बनी। वो शोधन दे। से जरूर है। वत तारकन छ। हा बे। तू जाय चुकपाशी। हा, पण तू जागा तू जागा चुकलाशी। शाबास। पण आंगेम आवत कत आंगेम। हा, आंगेम आवत। दिलेम भरावत कत देवी। हा। सेवा भाया अतरा ज्ञानी मनक्या ओर दिलेम देवी भराई कोनी। हा, कराई खेलो कोनी। आणि हमारे तेरे पापडी खेळ री। हा बनी। हा, हा। हा, हा, बरोबर। हा, हा। तू काही केरो वर करती का? अरे! काही रे। कालिया बुडा। रोहिदास मुन्नाजी नायक। रोहिदास नी? हा। रोहिदास मुन्नाजी नायक। कंचनी? इनु सांगती। 31,000 बहुमान होतं, धन्यवाद। बेटी पण समती आशीर्वाद। 51 रुपया बहुमान होतं, धन्यवाद। बेटी पण समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। मन वाटच म लारेर आहे तो काय को, जण को तो। आपण बेटेचा चाल रे छा। को तो नी वात? केन केन ध्यान छ? हा, पण बेटेचा चाल रे छा। शाबास, वा, येन भजन सांभळो। वा। येन कच? भजन सांभळो। हावनी। बेन म लारेर एक वात को तो आजी। काई? आपण केवढी मुंडो करन बेटे छा? आपण? एवढी मुंडो करन बेटे छा। एवढी कोण? इंदूर एवढी मुंडो छ। इंदूर एवढी मुंडो छ, मार एवढी मुंडो छ। बरोबर? पण मुंडो केवढी छेनी, मुंडो सदा मसाण खानी सामू चाप सद्या। मुंडो मसाण खाणी सामू छ, कारण कालिया कुंडेम पाणी नीर भरोच। पाणी पिले। पाणी पिले नीर भरोच। वा। खरं? काई? बोली, अब वो बाई आंगेम हाजरी आई। आई, आई। वो का, आहा। आहा। सैल्या। काई कहू? सैल्या आपण। सैल्या म्हणजे? तो मला आमची सैलानी। हा। सैलानी सैल्या के दिनी। हा, बरं। हा, हा, सैल्या के। सैल्या तू। पळती वर मालक आयो। हा, म्हणे। आणि वर बापडीनच केलो। हा। उका, आहा। सैल्या। लनी याडी। कनी या। काय मागेची मागणी याडी। बापडीनच याडी केलो। हिंडा वारण फेकू। कुकडो काटू। कुकडो काटू। एखादी बकरा काटू। एखादी बकरा काटू। कनी या। पण सुंदर असो आम्हाला भिकाजी महाराज साहेब पाय। हा, हा। अरे वेंडो। शाबास रे। तार बापडी केला गोटी देवी भरागी छ। हा, बरं। वो सैलानी हजेरी छ। जरूर आहे। वो सैलानी पे जावं लागत। हा, म्हणे। बापडी कपडा झोरिया भरो। वा। हातेम लेल दो। हा नी। बस स्टँड चले गे। चले गे। गाडीम बेस गे। सारी वाट संत्रा गोळी खाती की वागम। थांब नी तू। मळमळ होत करून खाऊच नी। सारी वाट संत्रा गोळी खाती की। सारी वाट संत्रा गोळी खाती की। कती हाजरी आई कोनी। कती सैल्या हाजरी आय कोनी। हा बा। कती सैल्या आठवण आयो कोनी। कोनी रे। Bus stand Uttar गी। अन बाई दुसरो घेर पडो। बाई थैली गाडीम चले गी। अन बाई हाजरी बदलाई। बाई हाजरी बदली। हा। अब येन कुचू मार थैली गाडीम चलेगी तो माटी मुच काढशे कर। काही कमी कुठे नाही माटी। वो काही कमी कुठे नाही। हा नी। पण सैल्या भुलागो। हा, हा। थैली चलेगी। चलेगी। जर कच, हा, हा। थैल्या। थैली चलेगी ना? सैल्या भुलागो। हा। थैली चलेगी। हा। सैल्या भुलागो। हा, हा। हा, हा। थैल्या। कमी कुठी आहे? मतलबी भक्ती आहे। मतलबी भक्ती। मतलबी भक्ती। शाबास रे। कारण तुझा आहे तुझपाशी। परी तू जागा चुकलासी। परी तू जागा चुकलासी, जागा चुकलासी। रे देखा रे, तोना देखा दोया। यम देख, यम देख, यम देख। हा, हा। जरा देख रे, तोन देख तू आवतो। सांभाळ रे, आत आवतो आव येतो। सांभाळ रे, आत आवतो येतो। वा। सच बोल रे। जरा बोलतो आवतो भी येतो। आवतो भी येतो, आवतो। येतो। देखेची तो काही दे। देख नी। आत मारो। वो वो प्रकाश। शाबास। आणि वो प्रकाश देख। हा। तोन देख तू आवतो। येतो। देख रे, तोन देख तू आवतो। हावनी। पण सांभाळ रे, तोन सांभाळ तू आवतो येतो। वा, वा, वा। काय सांभाळ? देख नी। एक ढोल आवाज। अनु हात वाजती टाळ। शाबास। अनु हात वाजती टाळ। अनु हातेर वाजा सामळ। हा बा। तो सामळतो आवच काई? वा। वासुदेव करीतो फेरा। वा। वासुदेव करीतो फेरा। कोणी दान धर्म करा। दान धर्म करा। वा। कराल तर करा, नाहीतर जाईल महाराज। वासुदेव फेरा करो। वा, काही नको। चक्रे, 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 वासुदेव मारतो फेरा। शाबास। तुम्ही दान धर्म करा। हा, हा। तुम्ही कराल तर करा। नाहीतर जाईल माघारा। जाईल माघारा, जाईल। माघारा। आपण वो ढोलेर आवाज, हा। डीजे जर वाजतो हे डीजे। हा, बरं। तो ढोलेर आवाज कोण सामळतो, आपण तो लीनवती म्हणता वेळ लागत। शाबास। लीन झाली वृत्ती। हा। ब्रह्मात मिळाले। वा, वा, वा। जळात आटले लवण जैसे। शाबास। तो डीजे वाजे, डीजे। हा नी। पण तू ध्यानस्थ वेतो तो ढोलेरो आवाज आव। वा। तो नवविधा भक्ती कर। हा, हा। तो बोलतो आव वोती। बरोबर आहे। संवाद वोती कर, केती? देख नी। तू आणि मी। वा। काय गो? तू आणि मी। वा। मी आणि तू। आणि तू। शाबास। तू म्हणजे परमात्मा। हा। मी म्हणजे आत्मा। हा, हा। याच्याशी संवाद करता येत असेल तर कर। शाबास रे। बोल रे, बोल रे, तो बोल, तू आवतो येतो बोल। वा। बोले रो सीख। हाव नी। केती सीख? देख नी। तू आणि मी। वा, वा, वा। दोघे मिळून पाही। हा, हा। असे काय असे काहीच नाही, काहीच नाही। आता बोलत महाराज विषय पूर्णविराम करेवाळो छूं। जय सेवालाल, जय सेवा।